कि ऐसा लड़की ना देख हमें तो देखेबे न कर ले देख ले तोरो से लड़ गेलो आ हमरा से तो लड़बे करहो आ सुनाओ बतावी तू काका करहो जे अगे कैसा मौगी मैया खोज दे लगे अगे कैसा मौगी मैया खोज दे लगे रोज घरवा में हमारा से लड़ो मैया गे रोज घरवा में हमारा से लड़ो मैया गे अगे कैसा मौगी मैया खोज दे लगे अगे कैसा मौगी मैया खोज दे लगे रोज घरवा में हमारा से लड़ो मैया गे रोज घरवा में हमारा से लड़ो मैया गे पर मैया उतर वीडियो बनाओगे हमारा देखिए के झरुआ देखाओगे अरे इसका पर मैया उतर वीडियो बनाओगे हमारा के देखिए के झरुआ देखाओगे अरे कौन हलो अगुआ मैया हमारा बताओगे कौन हलो अगुआ मैया हमारा बताओगे रोजे घरवा में हमारा से लड़ो मैया गे रोजे घरवा में हमारा से लड़ो मैया गे बप्पा मैया दिल कई ना ज्ञान गे कर दिल कई छोटुआ के जिंदगी वीरान गे अरे कैसन हाई बप्पा मैया दिल कई ना ज्ञान गे कर दिल कई छोटुआ के जिंदगी वीरान गे आगे मुखिया सारा पंच मैया